सारे भाण भाइयां नै हाथ जोड़ के। तो मैं ठीक ठाक हूँ, भगवान तै दुआ करूँगी आप भी सब ठीक ठाक होंगे। तो मैं यूँ बताऊँ हूँ कि मैं सिलाई सीख्या करदी जब, तो मन्नै सूट साट तो सिमणे आगे, काटणे भी आगे, सिमणे भी आगे, कुर्ते काटते। तो कुर्ती तो मैं सिम लिया करदी, तो सलवार में के गलती करया करदी, जुकर या बीच आली सिलाई चलाया करै ना, वा रेब की होया करै। तो मेरी भाभी मन्नै न्यू कहती कि इन्नै ना ऊपर आले नै खींच्या कर, ना नीचे आले नै खींच्या कर। मेरी आदत फिर भी वा ए बणगी कि मैं ऊपर आले हिस्से नै थोड़ा सा खींच के सिलाई मारती। जिसी भी मैं खींच के सिलाई मारती ना, न्यू अक्ल करदी अक इसनै कम तै कम आसन धोरे तै पोंचे ताईं एडजस्ट करण की कोशिश कर ले ना, सीधा पोंचे धोरै आ जांदा ना, फिर न्यू कहंदी, मखा, "ए री भाभी, यो तो फिर बढ़ गया, मेरे तै कोन्या होई या सही।" उस बेचारी नै कद्दे मैं धमकाई नी, सिलाई सिखाती हाण, कद्दे भी। कोई न्यू कह ना कि धमकाए बिना काम ना होवै, इसा कुछ ना होता। वो जो लाड प्यार तै सिखावै है ना, वो भी सब कुछ वो बढ़िया ढाला हैंडल करै है सीखण आला। जबकि मेरा तो कोई इंटरेस्ट भी नहीं था, पर फिर भी मेरे भाई नै भी मैं कद्दे नहीं धमकाई। बहुत छोटी थी, भाई भी छोटा था, पर फिर भी इतनी सुथरी ढाला, "ना बेबे, तन्नै जरूर आवेगी, ना भाणे, तन्नै कती जरूर आवेगी।" मेरे तो फालतू आंगा ला रहा था। फिर मन्नै तो न्यू सोची, मैं कहा, अच्छा। तो वा सलवार की सिलाई चलांदे चलांदे मेरी वा थोड़ी सी 4-5 आंगल पोंचे धोरै जाके फिर बढ़ जांदी। तै कई दिन हो गए न्यूए बढ़ ज्या, वा भाभी ठीक कर दे। एक दिन वो भाई था, उस दिन भी बढ़ गई जब भी। अरे भाई की आदत थी, काम भी बहुत करया करता, पर थोड़ी बहुत हाण जरूर बैठ्या करता मेरे धोरै, देखै वा नै के के आया तन्नै, के के नहीं। तै वा भाभी न्यू बोली, अक तू तो यू रोज बढ़ा दे है, ले डट जा, ले मैं करूँगी इसनै ठीक। वो भाई बोला, के बढ़ा दे है? बोला, यो पोंचे की मैं न्यू कहूँ कि यू रेब की हो है, तो इसनै ऊपर नीचे आले नै खींचा मन्या, पर या थोड़ा सा खींच के मार दे है। मेरे खून का रिश्ता था ना, मेरे तै तो कुछ छो में नहीं आया, और अपनी बहू तै बेबे छो में आके बोल्या, "है, ले तू सुथरी ढाल तै इसनै बतांदी कोन्या।" बोल्या, ना, मैं बताऊँ तो सुथरी ढाल हूँ, पर यू के हुआ है, या बाळक घणी है, समझ जाएगी, फिर अपने आप वो कर लेंगे। बे उस दिन तै मन्नै पहले उन्नै 100 बै कह ली थी मेरे तै, "तू खींच्या ना कर, खींच्या ना कर।" उस दिन तै मन्नै एक दिन भी ऐसा नहीं होया कि जिस दिन मन्नै सलवार का हिस्सा बढ़ाया हो ऊपर नीचे का, मतलब वो भीतरले में लाग सी गई। देख बेचारा भाई तो तेरा इतनी मेहनत कर रहा, इतना हंगा ला रहा, जणु बाहण नै मशीन आनी चाहिए, अर तू क्यों इंटरेस्ट ना ले रही? उस दिन के पाछै फिर मन्नै थोड़ा न्यू गौर करके नै मशीन चलाई। फिर एक दिन की बात, भाई खार गेरै था, तो भाभी न्यू बोली, "मैं खार की बुग्गी भरवा आऊँ, इतनै तू कुछ सीम ले।" मखा, ठीक सै। तै बोला कि मैं कटिंग कर दियो तो इतनै मैं देख लूँगी। मखा, मैं एक पजामा कटिंग करूँगी, आज एक पजामा ले रही हूँ, क्योंकि शुरू में थोड़े आसान से सीखे थे मन्नै पजामे, सलवार, जम्फर, बस खाली यो ही सीख्या था। तो इसे मैं थोड़े ही दिन गई थी, फिर म्हारा स्कूल खुल गया था। स्कूल खुल गया था तो उसके पाछै फिर मन्नै अपने घरां छोड़ी कोन्या मशीन, उस दिन तै अर आज ताईं। अर मन्नै कम तै कम 28वां साल लाग गया कि बाहर के कपड़े सिलूँ मैं उसकी सिखाई हुई मशीन तै। अर तै फिर वा भाभी बोली, "चल इतनै कटिंग कर ले कुछ।" मखा, मैं पजामा कटिंग करूँगी, पजामा काटूंगी, कटिंग भी ना कह्या करते जब तक, मैं पजामा काटूंगी, इतनै देख के चली जाइए। बोला, ठीक सै। मन्नै काट दिया। बोला, सीम तो लेगी और है? मखा, सीमण में इसमें के है, सीधे तो टाके लाणे हैं। मन्नै के काम करया बेबे, आसन सीम के सीधी सिलाई मार दी, न्यू सोच लो तो एक गरारा हो गया। तै भाभी आई, जब उधेड़न ठा के देख्या, यो सुथरा ना सिम्या पजामा, तो न्यारी न्यारी टांगां को होया करै, तो तन्नै एक ऊँ सीम दिया। फिर वा भाभी कहण लगी, आई इतनै उधेड़दी पाई, के होया? मखा, कुछ ना, मन्नै तो या सीधी सिलाई मार दी, पर समझ में आण लग गया था थोड़ा थोड़ा। बोल्या, कोई बात ना, चल उधेड़ ले। पर एक मैं न्यू कहूँ कि इसी इसी भाभी भी सब नै मिलो, परमात्मा की दात, जब उसनै मेरे तै सिलाई सिखाई ना, कद्दे भी उसकै माड़ा सा भी छो का और वो कुछ भी नहीं आया। जिसे भी मन्नै जितने दिन भी सिलाई सीखी ना, उसनै कोई टेम टेम का न्यू करया, या तो सारा दिन बैठी रहै, मैं थोड़ी बहुत सो जाऊँ, फलाणा धिकड़ा, जिसी नई बहू थी, उन्नै कोई वो नहीं था। पूरा दिन अपना सिलाई, जी करया तो मन्नै सीम लिए, ना जी करया तो मैं थोड़ी बहुत सो भी गई, मन्नै इतनी दाब भी ना थी। खा खू के दोपहर रोटी। पर वा मेरी गेल्या जरूर न्यू मान्या करती, अक ले इसनै मशीन मैं सिखाऊंगी। और उसनै मेरे तै असलियत में सिखाई। तो उसके पाछै पर मन्नै कुछ इसा लाग्या कि मेरी जिंदगी में जो भी कोई आया है ना, उसनै मेरी मदद करी है। फिर मेरी सगी भाभी थी, सारयां में बड्डी, उसका भी मेरा एक सिलाई काण में बहुत बड्डा हाथ रहा है। तो वा भी शरीफ सी थी। उस टाइम में थोड़ा हा गरीबी भी घणी थी। मन्नै तो देख्या है कती सही, मेरी भाभी अर म्हारे आड़ै कोई भी सूट नहीं सिमाया करती वा अपने घर तै, चाहे वा 10 दिन जांदी, चाहे 15 दिन के, मैं पहले छोड्या तो घणी करते, खैर इसी बात ना है, महीना भी डट्या करती, तो चार चार पाँच पाँच सूट, छः छः सूट सिमा के ल्याया करती। क्योंकि किसे का इतना था ए ना कि कोई सांसरे में सूट सिमा ले अर सिमाई देवेगी सासू, मतलब भी ना सिमाया ही नहीं करते। फिर उसके कारण मन्नै मशीन न्यू आई, तो उसनै न्यू सुख हो गया कि अपने घरां सिमाण की बजाय उड़े सिमाई देनी है, इसका हाथ साफ हो जाएगा, बालक सै। तो मैं उसके सूट सिम्या करती, सूट सिम्या करती तो उसने एक दिन भी कदे मेरे तै न्यू नहीं कहा, तन्ने यो सूट मेरा खराब कर दिया, तन्ने यो सूट मेरे तै बढ़िया नहीं सिम्या। खाली न्यू कह देंदी, किते तो चौड़ा भीड़ा इसा कुछ होंदा, ते ले थोड़ा सा यू आड़े तै बस न्यू कर दे, पर कती बढ़िया सीम दिया। और फिर या बात उसकी अपनी बेटी ने जब सिलाई आई ना, ते उस तै इतनी नहीं कही, पर मेरे तो उसने बहुत सपोर्ट दिया। मेरे तो वा कदे नहीं बिसराया करती। सारे आने न्यू कहा करदी, कती सुथरा है, कती सुथरा है, पर थोड़ा सा बस आड़े तै पोंचे धोरे तै न्यू कर दिया, या थोड़ा सा इसने टाइट कर दे, या थोड़ा सा लूज कर दे, बस ये बात कहा करती। तो उसके कारण भी मन्नै मशीन घणी आई, क्योंकि मैं न्यू मान ले कि घर में जितने कपड़े हाथ तै लिकड़ेंगे तो ही तो फिनिशिंग आवेगी हाथां में तै। एक आधा अपना वर्दी का सिम्या करदी, कदे कदार बाहर भीतर का जो ब्याह शादी में कोई सिमाया करदा ना, तो उस टाइम में सिमाण का जुगाड़ इतना नहीं था। हम तो न्यू करया करदे, जब भी किसी के ब्याह शादी होया करदी पड़ोस में, तो अपना वर्दी का सीम लिया करदे ना। तो मेरी बेबे जो सूट साट छोड़ा करती ना बढ़िया से सूट, और तो वही पैर पुर लिया करते। और फिर मेरे तो भाभी इतनी आ रही थी, तो कई भाभी आगे कती सही सूट आवे थे, तो मन्ने तो सिमाने की घाटे जरूरत पड़या करती। तब उसका भी मन्ने, फिर मेरी दो बाहण थी, मेरे तो बड्डी, बड्डी तो तीन थी, पर एक ने सिलाई आवे थी, वो अपने सूट खुद सीम के लेके जाया करती। वो मेरे पे कम सिमाया करती, मतलब एक तो उसने सिलाई बढ़िया आवे थी, एक वो आया घणे घणे दिन में करती, तो उसने इतना सूटा का, नए सूट पहर के जाने का लोभ भी ना था। हमारे तो सारे बाहण भाई में बड्डी है बेचारी। तो वा कई बार तो इसी आया करती, पहलड़े दिन आकर न अगले दिन जाया करती। बालक थे, खेती का काम था, तो फुर्सत भी नहीं थी। तो फुर्सत तो छोटियां ने भी इसी थी, पर छोटी न्यू है कि एक दो दिन रुक भी गई है, तो फिर मेरी माँ थी, तो न्यू मान्या करदी, नया सूट पहर के चले जाते, उनके भी मैं सूट सीम्या करदी, उससे भी मन्ने थोड़ा सपोर्ट मिला। फिर वो दिन है आज ताई न्यू मान ले कि मैं तो इस मशीन का, मशीन बनाने वाले का भी इतना धन्यवाद कहूँ हूँ कि मशीन एक इसी चीज़ है, अक जिसने और कुछ काम नहीं करया जा ना, तो अपने रसोई का खर्चा किसी दूसरे के आगे हाथ पसारने की जरूरत ना पड़ती, अगर वो मेहनत करेगा तो। और मेहनत इतनी बड्डी भी ना है, बेरा नी कितनी तोप चलानी पड़े है। पूरा दिन में 3-4 घंटे काढ़ ले, 3-4 घंटे में एक सूट आराम तै सीम देगा आदमी कटिंग करके ना, अगर बीच में वो उठ के कुछ काम भी करेगा तो। तो एक सूट भी रोज का सिमे है, तो किसी दूसरे तै पीसे थोड़ी देने हैं। अपना कुछ भी सामान लिया आवे, किमे भी करे, तो एक तरह तो उसके हाथ में रुपये सारी हाण ही रहे, न्यू मान ले। तो इसलिए बेबे, मेरी यही वीडियो थी, जो मैंने सिलाई सीखी थी। फिर मैं अपनी पूरी जर्नी बताऊंगी कि मेरी ज़िंदगी में के के होया, के के ना।